जे ना नचले हो ओकरो के जी नचा दिहल जाला। ई गोपालगंज जिला के मीरगंज है, जिसे बिना नचले केहू न जाला। आज हम फटाफट तैयार होकर अपना फरारी पर सवार होकर पहुंच गए गोपालगंज जिला के मीरगंज मेला देखे। एजी जितना लोग आवेला मेला देखे उतना लोग के आवे दिहल जाला। जमीन पर ना मिलेला जगह तो छत पर भी जगह दे दिहल जाला। लाठी डंडा भाजल तो बहुते देखला होखेम, लेकिन ऐसा लाठी डंडा कहीं और ना भाजल जाला। मेला में इतने सब ना होला। चली देखावा तनी रोज जोन देखे के चाहता नहीं ओकरा बिना बर्दाश्त केकरा होला। इतने देख के घर ना भागल जाला, अभी पूरा बाकी बा मेला। चली आगे देखी ना अभी का होला। आज जावना मेला में लो ना आवे, वो मेला में इतना भीड़ थोड़ी ना होखेला। आ मेला में सबसे ज्यादा भीड़ हिंके लोग के पीछे होखेला। अगर केहू के कोनो प्रकार के प्रचार सरचार करावे के बात एक बार हमरो के मैसेज